सड़क परिवहन ते जरनैली सड़कें सरबंधी मैह्कमे दे मंत्री होरें जम्मू च श्रीनगर जरनैली सड़का पर रामबन च 224 मीटर लम्मी पुलै दे पूरे होने दी कीती घोशणा। एह्दे कन्नै जरनैली सड़का पर 125 मीटर दा सफर घटी जाग। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर आलमी समुंदरी भारत शिखर सम्मेलन 2023 दे त्रीए संस्करण दा करङन उद्घाटन। भारत दी समुंदरी नीली अर्थव्यवस्था आस्तै लम्मी अवधि आह्ली रूपरेखा अमृतकाल विजन 2047 करङन जारी। भारत हर चाल्ली दे हर सूरत दे आतंकवाद दी सख्त निंदेआ करदा ऐ, आखेआ लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें। ते अज्ज दूआ शरदीय नराता ऐ, प्रधानमंत्री सभनें आस्तै माता दे आशीर्वाद दी कामना कीती। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते पेश न अज्जै दियां खबरां। सड़क यातायात ते जरनैली सिड़का आह्ले मंत्रालय दे मंत्री नितिन गडकरी होरें अज्ज आखेआ जे जम्मू कश्मीर जरनैली सिड़का दी रामबन बनिहाल पट्टी उप्पर शेर बीबी थाह्र द'ऊं लेनें आह्ली 224 मीटर पुली दा निर्माण कम्म कामयाबी कन्नै सबूरा होई गेआ। उ'नें इक सोशल मीडिया पोस्टर पर आखेआ जे इस पुली दा निर्माण 12 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै कीता गेआ ऐ, जिस कन्नै 125 मीटरें दी दूरी घटी होने दे कन्नै गै शेर बीबी थाह्रा दे चुनौती भरोचे रस्ते उप्पर रमानदारी कन्नै गड्डियें दी आओजाई होई सकग। गडकरी होरें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी दूरंदेशी अगुवाई च केंद्री सरकार जम्मू कश्मीर च जरनैली सिड़कें दे बुनियादी ढांचे गी खास बनाने ते अपने वादे गी तेजी कन्नै पूरा करा करदी ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल वीडियो कांफ्रेंसिंग राहें आलमी समुंदरी शिखर सम्मेलन 2023 दे त्रीए संस्करण उद्घाटन करङन, जेह्ड़ा बॉम्बे च इस म्हीने दी 19 तरीक तोड़ी जारी रौह्ग। इस दौरान प्रधानमंत्री होर भारत दी समुंदरी नीली अर्थव्यवस्था दे बारे च लम्मे चिरें आह्ली रूपरेखा अमृतकाल विजन 2047 गी बी पेश करङन। एह्दे च भारत दे बक्ख-बक्ख बंदरगाहें पर सुविधाएं च बाद्धा करना ते अंतर्राष्ट्रीय साथ सैह्योग गी बढ़ावा देने आस्तै रणनीतिक पैह्लकदमियें बारै रूपरेखा पेश कीती जाग। इस दौरान प्रधानमंत्री होर अमृतकाल विजन 2047 दे मताबक 30,000 करोड़ रपेऽ दियें परियोजनाएं दा उद्घाटन करङन ते देश गी समर्पित करङन। एह् देश च सारें शा बड्डी समुंदरी सम्मेलन ऐ, जेह्दे च यूरोप, अफ्रीका, दक्खन अमरीका ते एशिया दे कन्नो-कन्नी होरनें थाह्रें थमां मुल्खें दे मंत्री हिस्सा लैङन। इस सम्मेलन च दुनिया दे बक्ख-बक्ख कंपनियें दे सीईओ, कारोबारी नेता, निवेशक, अधिकारी ते होर दूए हितधारक हिस्सा लैङन। सैन्य कमांडर दा सम्मेलन अज्ज नमीं दिल्ली च शुरू होआ। इस सम्मेलन दौरान फौज दियें जरूरतें ते फौज दियें जरूरतें सरबंधी जरूरी फैसले बारै चर्चा लेई एह् सम्मेलन इक मंच उपलब्ध करोआंदा ऐ। 5 दिनें तोड़ी चलने आह्ले सम्मेलन दौरान फौजी कमांडर ते होर दूए सीनियर अधिकारी पैह्ले रोज वर्चुअल तरीके कन्नै गल्लबात करङन, जिसलै कि बाकी दे दिनें एह् अधिकारी ते फौजी कमांडर आपूं अपने सामने बेहियै चर्चा करङन। रक्षा मंत्रालय दा आखना ऐ जे इस दौरान मौजूदा ते अग्गें बना'रदे सुरक्षा हालात बारै चर्चा करने दे कन्नो-कन्नी फौज दियें कार्रवाई आह्ली त्यारियें दी बी समीक्षा कीती जाग। रक्षा मंत्री होर बुधवार इस सम्मेलन च हिस्सा लैङन। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें आखेआ जे भारत हर चाल्ली दे आतंकवाद दी नुक्ताचीनी करदा ऐ। इस गल्ला पर जोर पांदे होई जे कुसै बी इलाके च तरक्की ते रमानदारी लेई आतंकवाद सभनें शा बड्डी अड़चन ऐ। श्री बिरला होरें आखेआ जे आलमी सतह पर शांति ते खुशहाली लेई आतंकवाद मकाना जरूरी ऐ। कल नमीं दिल्ली च पत्रकारें कन्नै गल्ल करदे होई स्पीकर होरें खुशहाल ते शांतिपूर्ण दुनिया दी वकालत कीती। उ'नें आखेआ जे असें सारें गी सांझे तौर उप्पर आतंकवाद गी मकाने आस्तै जद्दोजहद करनी होग। उ'नें अग्गें आखेआ जे नमीं दिल्ली च हाल च होए दे टी20 शिखर सम्मेलन डेलीगेशन दी शमूलियत दे स्हाबै सारें शा कामयाब सम्मेलन हा। उ'नें जानकारी दित्ती जे जी20 मुल्खें दे अलावा 10 होर देशें गी एह्दे च हिस्सा लैने लेई कोई साद्दा दित्ता गेदा ऐ। विदेश मंत्री डाक्टर एस जयशंकर होरें वियतनाम दे अपने हमरुतबा बुई थान सोन हुंदे कन्नै अज्ज होई दी 18वें भारत वियतनाम सांझा आयोग दी बैठक दी सह-प्रधानता कीती। इस दौरान सियासी, रक्षा, समुंदरी सुरक्षा, न्यायिक कारोबारी, तकनीक ते सांस्कृतिक जनेह् विशें बारै तफसीली सलाह सूत्र कीती गेई। सोशल मीडिया पोस्ट राहें मंत्री होरें इस बारै भरोसा जताया जे भारत ते वियतनाम बश्कार रणनीति सांझ भ्याली कन्नै औने आह्ले दिनें च दौनें देशें बश्कार रिश्ते होर बेहतर होङन। डाक्टर जयशंकर होरें वियतनाम दे अपने हमरुतबा दे कन्नै रलियै भारत ते वियतनाम बश्कार कूटनीति रिश्तें दे 50 ब'रे पूरे होने पर मौके पर इस यादगारी डाक टिकट जारी कीती। विदेश मंत्री होरें आखेआ जे दौनें देशें दे रिश्ते सदियें पुराने ते बुद्धिज्म दे समें थमां गै एह्दियां जड़ां जुड़ी दियां न। अमरीका दे राष्ट्रपति जो बाइडन होरें आखेआ जे आतंकवादी संगठन हमास सारे फिलिस्तीनी लोकें दी नुमाइंदगी नेईं करदा। उ'नें जोर देइयै आखेआ जे हमास बी भलेआं खत्म करना लोड़चदा। दूई बक्खी उ'नें इस बारै बी चेतावनी दित्ती जे गाजा उप्पर इजरायल दा नियंत्रण इक गलती होग। बाइडन होरें आखेआ जे ओह् इक मनुक्खी गलियारे दा पक्ख लैंदे न, जेह्दे कन्नै लोक गाजा थमां सुरक्षत निकली सकन। एह्दे अलावा उ'नें इस इलाके च मनुक्खी सहायता जि'यां रुट्टी, पानी, दवा बगैरा पुजाने पर बी जोर भरेआ। उ'नें आखेआ जे उ'नेंगी इस गल्ला दा भरोसा ऐ जे इजरायल जंग दे नियमें मताबक कम्म करग। इस संघर्ष दे शुरू होने थमां गै इजरायल आसेआ सारे अंतर्राश्ट्री नियमें दी खलाफवर्जी कीते जाने दे चलदे नुक्ताचीनी दे तैह्त अमरीका तरफा एह् बयान आया ऐ। तोआईं अमरीका, इजरायल ते मिस्र अज्ज दक्खनी गाजा च संघर्ष विराम लेई राजी होई गे न। एह् फैसला उसलै आया जिसलै मिस्र कन्नै लगदे बन्ने उप्पर राफा आह्ले नाके गी परतियै खोह्लेआ गेआ। ओह् फिलिस्तीन नागरिक जिंदे कोल दौं मुल्खें दी नागरिकता ऐ ते गाजा फसे दे विदेशी नागरिकें गी इस नाके राहें बाह्र जाने दी खु'ल्ल दित्ती जाग। मजूदा समें च इस इलाके च एह् इक्कला सुरक्षत रस्ता ऐ। सुप्रीम कोर्ट ने सियासी पार्टियें गी रपेआ पैसा देने आह्ली इलेक्टोरल बॉन्ड स्कीम गी चुनौती देने आह्ली याचिकाएं गी पंजें जजें आह्ली संवैधानिक पीठ गी सौंपी दित्ता ऐ। भारत दे मुक्ख न्यायाधीश डी वाई चंद्रचूड़ होरें आखेआ जे इस मामले दी सुनवाई 3 अक्तूबर गी कीती जाग। एह् याचिका मुक्ख तौरा पर द'ऊं मुद्दें पर टिकी दियां न, जि'यां सियासी पार्टियें गी बेनामी तौर उप्पर दान गी कानूनी मान्यता, इस बारै नागरिकें दी सूचना दा अधिकार कानून दी खलाफवर्जी शामल न। विज्ञान ते प्रौद्योगिकी मैह्कमे दे केंद्री राजमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें रियासी जिले च युवाएं च बधा'रदी नशाखोरी दे इक पैह्लू उप्पर अज्ज चिंता बुज्झी। मंत्री होरें आखेआ जे इस बारै जानकारी थ्होने उप्पर उ'नेंगी मती ठेह् पुज्जी। उ'नें युवाएं दे माता-पिता ते मुकामी प्रशासन गी आखेआ जे नौजवानें गी नशे थमां दूर रखदे होई उंदी समर्थ गी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नजरिये मताबक 2047 तोड़ी भारत गी विकसित राष्ट्र बनाने च इस्तेमाल करन। मंत्री होर अज्ज कटड़ा च केंद्री संचार ब्यूरो जम्मू, सूचना ते प्रसारण मंत्रालय आसेआ लोआई गेदी मल्टीमीडिया नमैश दा उद्घाटन करने मगरा बोला'रदे हे। हफ्ता भर चलने आह्ली इस नमैश दा विशे ऐ सेवा, सुशासन ते गरीब कल्याण दे 9 ब'रे। इस मौके पर डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे केंद्र च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदी अगुवाई आह्ली सरकार इस इलाके दी तरक्की उप्पर सारें शा मता ध्यान देआ करदी ऐ। पिछले 9 ब'रें दौरान इस इलाके च क्रांतिकारी विकास होआ ऐ। अपने संबोधन च केंद्री संचार ब्यूरो जम्मू दे संयुक्त निदेशक गुलाम अब्बास होरें आखेआ जे इस चाल्ली दे कार्यक्रमें राहें ब्यूरो आसेआ लोकें च केंद्री स्कीमें बारै जागरूकता पैदा करना दे जतन पुख्ता तरीके कन्नै कीते जा करदे न। प्रधानमंत्री बनने के तुरंत बाद जो सबसे पहला बड़ा सार्वजनिक कार्यक्रम सरकार की तरफ से आयोजित हुआ, वो भी कटरा वैष्णो देवी रेल स्टेशन के लोकार्पण से। राष्ट्री सुरक्षा गार्ड बल, जिसी आमतौर पर ब्लैक कैट्स आखेआ जंदा ऐ, हर साल अज्जै दे ध्याड़े 16 अक्तूबर गी अपना स्थापना दिवस मनांदा ऐ। इस ब'रे एनएसजी पासेआ अपनी स्थापना दी 39मीं ब'रेगंढ मनाई जा करदी ऐ। एह् बल आतंकवाद दे खिलाफ लड़ाई च गृह मंत्रालय दी इक मजबूत इकाई ऐ। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें स्थापना दिवस दे मौके पर एनएसजी गी मुबारकबाद दित्ती ऐ। उपराज्यपाल हुंदे सलाहकार राजीव राय भटनागर होरें आखेआ जे मौजूदा उपराज्यपाल हुंदा प्रशासन जम्मू कश्मीर दे लोकें गी सुलभ ते भरोसेमंद यातायात दियां सुविधां देने लेई वचनबद्ध ऐ। उ'नें आखेआ जे पिछले किश ब'रें थमां इस लक्ष्य गी हासल करने आस्तै केई पैह्लकदमियां कीती गेइयां न। सलाहकार होरें सार्वजनिक यातायात सरिस्ते गी सुरक्षा ते हिफाजत दी आधुनिक सुविधाएं कन्नै जोड़दे होई उ'नेंगी होर मता पर्यावरण दे अनुकूल बनाने उप्पर जोर भरेआ। सलाहकार होरें सिविल सैक्रेटेरिएट श्रीनगर च यातायात विभाग दे जम्मू कश्मीर सड़क परिवहन प्राधिकरण दी कारकर्दगी ते कम्मकाज दा जायजा लैने आस्तै इक मीटिंग दी अध्यक्षता कीती। मीटिंग दे दौरान उ'नें विभाग दे कारपोरेशन कन्नै सरबंधत जमीनी ते माली पहलुएं उप्पर तफसीली चर्चा कीती। नरातें दा अज्ज दूआ दिन ऐ। इस दिन मां दुर्गा दे दूए रूप शक्ति मां ब्रह्मचारिणी दी पूजा अर्चना कीती जंदी ऐ। माता पार्वती ने भगवान शिव गी पति रूप च प्राप्त करने आस्तै बड़ी सख्त तपस्या कीती ही, जेह्दे कारण माता दा नांऽ ब्रह्मचारिणी पेआ। मां ब्रह्मचारिणी दी पूजा करने कन्नै सौभाग्य, नरोई सेहत, आत्मविश्वास, लंबी अरबला ते अभय दी प्राप्ति होंदी ऐ। मां ब्रह्मचारिणी गी ब्राह्मी बी आखेआ जंदा ऐ। माता दे इस रूप दी पूजा करने ते व्रत रक्खने कन्नै मनुक्ख मुश्कल शा मुश्कल समें चा बी अपनी स्हेई रस्ते थमां नेईं भटकदा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मां ब्रह्मचारिणी दी पूजा अर्चना करदे होई कामना कीती जे देश सारे नागरिकें गी हर चुनौती दा सामना करने दी ताकत ते हौसला थ्होई सकै। मोदी होरें माता दी स्तुति बी सांझी कीती। इस सोशल मीडिया पोस्ट च प्रधानमंत्री होरें आखेआ जे नरातें दे दूए रोज मां ब्रह्मचारिणी दी पूजा कीती जंदी ऐ। उ'नें कामना कीती जे माता हर कुसै गी खुशहाली ते नरोई सेह्त देऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कटड़ा दे योग आश्रम च कल इक शानदार समारोह दौरान कटड़ा फेस्टिवल 2023 दा उद्घाटन कीता। उद्घाटन समारोह रिवायती पूजा ते मंत्रोच्चारण कन्नै शुरू कीता गेआ, जेह्दे मगरा मन्ने-परमन्ने दे कलाकारें धार्मिक ते सांस्कृतिक प्रस्तुतियां दित्तियां। मुक्ख सचिव होरें कटड़ा च औने आह्ले श्रद्धालुएं ते होर दूए सैलानियें गी बेहतरीन सेवा उपलब्ध करोआने दा ध्येइया पक्का कीता। इस म्हीने दी 23 तरीक तोड़ी आयोजित कीते जाने आह्ले नराता महोत्सव दौरान मुक्ख आकर्षणें च रामलीला, कुल भारती भिंड प्रतियोगिता, भगवत कथा, प्रभात फेरी, शोभा यात्रा, माता की कहानी, लेजर शो, कुश्ती, हास्य व्यंग ते दिव्यांग बच्चें आस्तै पेश कीते जाने आह्ला कवि सम्मेलन चेचे तौर उप्पर शामिल होग। मंदिर की भी शुरुआत हुई जम्मू में। ये दिखलाता है कि जम्मू कश्मीर में अब एक नया इतिहास लिखा जा रहा है। अब पूरी जो संस्कृति है देश की, वो आप जम्मू कश्मीर में देख सकते हैं। गंगोत्री धाम दे किवाड़ अगले म्हीने दी 14 तरीक थमां स्याले दौरान 6 म्हीने आस्तै बंद होई जाङन। इस बारै मंदर कमेटी आसेआ जारी कीते गेदे बयान च आखेआ गेआ जे मां गंगा दा एह् दरबार अन्नकूट उत्सव, जिसी गोवर्धन पूजा बी आखेआ जंदा ऐ, दे मौके पर बडलै 11:45 बजे थमां श्रद्धालुएं लेई बंद करी दित्ता जाग। उ'नें एह् बी दस्सेआ जे जमनोत्री धाम स्याले दी रुत्तै आस्तै 15 नवंबर थमां बंद करी दित्ता जाग। राष्ट्री स्वयं संघ दे प्रमुख मोहन भागवत होरें कल कठुआ जिला दे जखबड़ ग्रां च भारत माता दी प्रतिमा थमां पर्दा गुआड़ेआ। डाक्टर भागवत होरें ग्रामीणें कन्नै गल्लबात करदे होई देशा दी अर्थव्यवस्था गी बढ़ावा देने च ग्रामीण इलाके दी भूमिका गी उजागर कीता। उ'नें आखेआ जे इक ग्रां कुसै बी राष्ट्र दी खुशहाली दी बुनियादी इकाई होंदा ऐ। इस मौके उ'नें इलाके दे जीव जैंतु ते वनस्पति सांभ संभाल उप्पर बल दित्ता। उ'नें अग्गें आखेआ जे ग्रां होरनें ग्राएं आस्तै इक आदर्श ग्रां बनना चाहिदा ते अपने-अपने ग्रां दी तरक्की ते खुशहाली आस्तै एह्दी बत्ता उप्पर चलना लोड़चदा। डाक्टर भागवत होरें आखेआ जे भारत माता दी प्रतिमा थमां पर्दा गुआड़ना सभनें गी इकजुट करने ते आपसी एकता दी भावना गी पैदा करने दा जरिया होई सकदा ऐ। उस कीर्ति को चार चांद लगाने वाला काम अब अपने गांव ने करना चाहिए। हमने अच्छा बनना और अपने अच्छाई से सबको अच्छा करना, ये बड़ा पुण्य का काम है। ये अगर आपसे होगा तो आपका गांव एक पवित्र गांव के नाते भी देखा जाएगा। थोक मुल्ल पर आधारित मंगाई दर सितंबर च लगातार छेमें म्हीने 0.26 फीसद कन्नै हेठले स्तर उप्पर रेही, जिस कन्नै खाने-पीने आह्ली चीजें दे भाऽ घट्ट होए न। थोक मुल्ल आधारित मंगाई दर अप्रैल म्हीने थमां गै हेठले स्तर उप्पर चला'रदी ऐ ते अगस्त म्हीने एह् 0.52 फीसद दी गिरावट उप्पर ही। पिछले ब'रे सितंबर च मंगाई दर 10.55 फीसद ही। सितंबर च खाद्य पदार्थें उप्पर 3.3 फीसदी दी कमी आई, जिसलै पिछले 2 म्हीनें च एह् 2 अंकें च ही। अगस्त च एह् 10.60 फीसद रेही। सहकारिता मैह्कमे दियां आयुक्त सचिव यशा मुदगल होरें मैह्कमे दे कम्मकाज दी समीक्षा लेई सचिवालय च सीनियर अधिकारियें कन्नै इक बैठक लोआई। इस दौरान अधिकारियें गी संबोधित करदे होई उ'नें मैह्कमे च नमीं जान भरने ते एह्दे कम्मकाज च सुधार आस्तै कम्म कार्रवाइयां तेज करने लेई आखेआ। उ'नें आखेआ जे एह्दे आस्तै म्हीने दे स्हाबै लक्ष्य तय कीते जान ते इस गल्ला गी यकीनी बनाया जा जे मैह्कमे दे कम्म मित्थे दे समें अंदर-अंदर पूरे कीते जान। उ'नें अधिकारियें पर इस गल्ला लेई बी जोर भरेआ जे कम्म नेईं करा'रदियें सहकारिता समितियें च नमीं जान भरने आस्तै इक रोडमैप त्यार कीता जा। यशा मुदगल होरें सहकारी समितियें दे सभनें सदस्यें गी बीमा दे दायरे हेठ आह्नने दा नशाना पूरा करने लेई रणनीति त्यार करने गी बी आखेआ। कश्मीरी घाटी च उच्ची धारें उप्पर अज्ज होई दी ताजा बर्फबारी ते मदानी इलाके च बरखा करी तापमान च मड़ी भारी गिरावट आई ऐ। सरकारी सूत्रें मुजब राजदान पास, जोजिला पास, सिंथन टॉप, किश्तवाड़ ते बनिहाल सनें घाटी दी उच्चियें धारें उप्पर बर्फबारी ते भारी बरखा होई ऐ। ताईं कश्मीर घाटी दे शोपियां जिलें गी राजौरी ते पुंछ जिले कन्नै जोड़ने आह्ली मुगल सड़क भारी बर्फ पौने करी बंद कीती गेई। इंदिरा गांधी दंदे दे सरकारी अस्पताल जम्मू आसेआ आईफा दे बैनर हेठ विश्व एंडोडोंटिक ध्याड़ा मनाया गेआ। इंदिरा गांधी दंदे दे सरकारी अस्पताल दे एंडोडोंटिक ते दंदे दे पीजी मैह्कमे दे प्रोफेसर प्रमुख डाक्टर अजहर मलिक हुंदे मार्गदर्शन च इस मौके उप्पर केई कार्यक्रम लोआए गे। इस मौके उप्पर ई-पोस्टरें दे जरिए विभाग च होई दी तरक्की ते नमियें काढें बारै जानकारी दित्ती गेई। इस कार्यक्रम दा सरिस्ता कुल मलाइयै इंदिरा गांधी दंदे दे सरकारी अस्पताल जम्मू दे प्रिंसिपल ते डीन डाक्टर राकेश गुप्ता हुंदी दिक्ख-रिक्ख च कीता गेआ। डीडी न्यूज कन्नै गल्लबात करदे होई डाक्टर राकेश गुप्ता होरें आखेआ। अपने डिपार्टमेंट में इन्होंने अवेयरनेस लेक्चर्स, कैंप्स करवाए हैं, लेक्चर ऑर्गेनाइज किए हैं। जो रूट कैनाल ट्रीटमेंट के स्पेशलिस्ट माने जाते हैं, उनके द्वारा लोग काफ़ी अवेयर हों, तो डेंटल डिफेक्ट जितने भी भद्रवाह दे तरेजा ते कनेसर पंचायत दे बसनीकें उसलै सुखै दा साह लैता, जिसलै तरेजा चिनार मुहल्ला सड़का उप्पर सड़कें ते इमारतें आह्ले विभाग आसेआ लुक्क पाने दा कम्म शुरू कीता गेआ। आर एंड बी विभाग भद्रवाह दे एग्जीक्यूटिव इंजीनियर मुश्ताक अहमद शेख होरें आखेआ जे द'ऊं पंचायतें दी 6000 दी आबादी गी जोड़ने आह्ली इस सड़का उप्पर सड़कें बगैरा दी मरम्मत सुधार करने आह्ले पॉटहोल रेक्टिफिकेशन स्कीम तैह्त लुक्क पाने दा कम्म शुरू कीता गेआ ऐ। उ'नें आखेआ जे सड़का उप्पर पैह्ले दी बिनाह उप्पर कम्म कीता जा करदा ऐ तां जे औने आह्ले स्याले दौरान लोकें गी आओजाई च कोई दिक्कत परेशानी नेईं पेश आवै। लोकें सर्दियें शुरू होने थमां पैह्ले एह् कम्म करने लेई विभाग दा शुक्रिया अदा कीता। इस वक्त यहाँ पर ब्लैक टॉप हो रहा है। उम्मीद है कि आने वाले समय में जो है हमारे इन मुश्किलात का अजाला होगा और मैं आरएंडबी विभाग का धन्यवाद करना चाहूँगा। इस्सै कन्नै डोगरी खबरें दा एह् अंक समाप्त होआ। नमस्कार।